अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल दौला अब्दुल्ला जी नेक्स्ट एपिसोड दोस्तों ज़बरदस्त सनसनीखेज़ ऐं बहितरीन थियण वारी आहे। अचण वारे एपिसोड में घणा सीन तव्हांखे अहिड़ा मिलंदा जो तव्हां कॾहिं पहिरियों न ॾिठा हूंदा। अचण वारे सीन में हाणे राज़न वारा वञण सां कादन वारनि जे मथां प्रेशर ॾींदा आहिनि। इहा ई ॻाल्हि कंदा आहिनि जे छोकिरी तव्हां मुराद वारनि जे हवाले कई आहे जा करण वारा आहियो तव्हां सां असां घटि न कंदासीं। छोकिरी असांजे हवाले कयो ऐं कादन वारा चवंदा न असां वटि छोकिरी आहे न असां जेको आहे मुराद वारनि जे हवाले कई आहे न तव्हांजे हवाले कंदा न आहे। ऐं राज़न वारा चवंदा छोकिरी तव्हां वटि आहे असां पकी पेरे सां आया आहियूं जे तव्हां छोकिरी तव्हां वटि निकिती तव्हांखे असां कोन छॾींदासीं तव्हां खां असां बि संग चटी वठंदासीं। हाणे कादन वारा मुसीबत में अची विया त जे मुराद वारनि खे ॾियूं था त राज़न वारनि खे संग चटी ॾियणो पवंदो। जे मुराद वारनि राज़न वारा छोकिरी वठी था वञनि त वरी जेको आहे मुराद वारनि खे संग चटी ॾियणो पवंदो। अहिड़े हिसाब सां ॿिन्ही धुरनि खे हू मना करे छॾियऊं ऐं अहिड़े हिसाब सां छोकिरी खे ॿी वाट ॾींदा या मंसूर खान वटि पुॼाईंदा। मंसूर खान भी तमामु जल्द जेल मां आज़ादु थियण वारो आहे छो त हीअ पंहिंजी भॼ में आहिनि ऐं केस ख़ारिज थी वेंदा। ऐं होॾां जेको आहे दोस्तो मां ॿुधाईंदो हलां सोडल बि वॾो कमु कंदो जुमे खे बजाए जेको आहे मुराद दाबो कंदो जुमे जे मथां कूड़ निकितो तुंहिंजो ऐं अहिड़े हिसाब सां सोडल उनखे बचाए वठंदो ऐं सोडल ऐं मुराद वारा हिकु थी वेंदा भाकुर पाईंदा ऐं उहे गुलपरी खे जेको आहे जुमे जे ज़रिए सोडल वरी उनखे उतां कढी ईंदो जीअं अली खान खे कढी आयो। हिन चकर मथां सोडल सां को मसइलो ज़रूरु पेश ईंदो हो।